अथो आदित्य हृदय स्त्रोत्रम् ॐ नमो सूर्याय शतानेक उवाच कथोमादित्यम् उद्वन्तो उपतिष्ठितैर्योतम एतस्मै ब्रूहि विपेन्द्रा प्रापदे शरणं तवः समुद्रोवाचम् इदमेव पुरा पृष्टं शङ्खचक्रो गदाधरम् प्रणम्य शिरसा देव अर्जुनेन महात्मना कुरुक्षेत्रे महाराजने वृत्ते भारते रणे कृष्णनाथं शवास्वादं पार्थायित्वा ब्रवीदिमम् अर्जुन उवाच येनञ्च सर्वशास्त्राणां बुद्धाद्गुह्यतरं तथा मया कृष्णपरिज्ञातं भगमयं सचराचरं सूर्यस्तुतिमयं नैषत् भक्तमहर्षिमाधवं भक्त्वा पृच्छामि देवेश कथयस्य प्रसादतं सूर्यभक्ति करिष्यामि कथं सूर्यं प्रपूजयेत् तदहं शतमिष्वापि तत्प्रसादेन जातवं श्रीभगवानुवाच रुद्रादिदैवतं शर्वै पृष्ठेन कथितं मया भक्ष्येऽहं सूर्यविनाशं शृणु पाण्डवयत्नतः अस्माकं यत्त्वया पृष्ठमेकचित्तभवार्जुनं तदहं सम्प्रवक्ष्यामि हृदि मध्ये वसानगम् अर्जुन उवाच नारायणसुरोश्रेष्ठ पृच्छामि तं महायश कथमादित्य उद्वन्द्वोपतिष्ठितै सनातन श्रीभगवानुवाच साधु पार्थं महाबाहु बुद्धिमानसी पाण्डवः शनमां पृच्छस्वापनं तत्पवित्रं विभावश सर्वमङ्गलमङ्गलं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगप्रशमनम् आयुवर्धनमुत्तमम् अमित्रदमनपार्थं संग्रामे जयवर्धनं वर्धनं धोनपुत्राणाम् आदित्यहृदयं शृणुः यत्र तं सर्वपापेभ्यो मुच्यते न अत्र संशयः त्रिषु लोकेषु विख्यातं निःश्रेयसकरपरं देवदेवं नमस्कृतं पादरुत्थाय च अर्जुन विघ्नान्यनेकरूपाणि नश्यन्ति शरणादपि तस्मात् सर्वप्रयत्नेन सूर्यम् आवाहयेत् सदा आदित्यहृदयनित्यं जपत्रिच्छणु पाण्डवः जपनामुच्यते यन्त्र दारिद्र्यादासु दुस्तरात् लोभते च महासिद्धिं कुष्ठव्याधिविनाशिनीम् अस्मिन् मन्त्रे ऋषिच्छन्दः देवताशक्तिरेव च सर्वमेव महाबाहु कथयामि तवाग्रत मया ते गोपितं नेशं सर्वशास्त्रो प्रबोधितम् अथो ते कथयस्वामि उत्तमं मन्त्रमेव च ॐ अस्र श्री आदित्यहृदयतोत्रस्य श्रीकृष्ण ऋषि शिशुर्यनारायण श्रीभुवनेश्वर देवता अनुष्टुप् हरितय हरतं दिवाकरं गृह्णति बीजम् ॐ नमो भगवते जितवैशानडजातवेदस्य इति शक्तिम् ॐ नमः भगवते आदित्याय नमः इति किलकम् ॐ अग्निगर्भदेवता ईतस्त्रं ॐ नमः भगवते तुभ्यम् आदित्याय नमो नमः इति मन्त्रं श्रीसूर्यो नारायणपित्वर्थे जपि विनियोगः अथो नैशम् ॐ ह्रां अंगुष्ठाभ्यं नमः ह्रीं तर्जनीभ्यं नमः ॐ ह्रूं मध्यमाभ्यं नमः ॐ ह्रौं अनामिकाभ्यं नमः ह्रौं वनिष्ठाभ्यं नमः ॐ ह्रौं करतालपिष्ठाभ्यं नमः ॐ ह्रां हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा ॐ ह्रौं शिखावौषट् ॐ ह्रौं कवचाय ॐ ह्रौं नेत्रत्राय वौषट् ॐ ह्रौं अस्त्राय फट् ॐ ह्रा रे ह्रू ह्रौ ह्र ह्र इति दिग्बन्धः
अथोदयनम् ॐ वश्वादत्नाथमौलिस्फुरद्रधरारुषः रञ्जितश्चारुकेशः भासानजदिव्यतेजाकरकमलजूतं शरणवर्णप्रभाभि विश्वाकाशवकाश ग्रहपति शिखरे भाति यश्चोदयाद्रै सर्वानन्दप्रोदता हरिहरनमति पातु मं विश्वस्योक्खु पूर्व अष्टदलं पद्मं वर्णमादि प्रतिष्ठितं मया बीजं दल अष्टग्रे यन्त्रमुद्धारदे इति आदित्यं भास्करं भानु रविसूर्यं दिवाकरं मार्तण्डः तपनं चेति दल अष्टौ सुयोजयेत् दीप्ता सूक्ष्मा जया भद्रा विभूति विमूला तथा अमोघा विद्वत्वा चेति मध्ये श्रीशरवतोमुखी शरवग्गं सर्वागं चैव सर्वकारणदेवतं सर्वेशं सर्वहृदयं नमामि सर्वसाक्षिणं सर्वात्मा सर्वकर्ता च सृष्टिजीवनपालका हितो सर्गापवर्गस्व भास्करेश नमस्तुते इति प्रार्थनं नमो नमस्ते अस्तु सदा विभावसु सर्वात्मने सत्यहृदयाय भानवे अनन्तशक्तिमहि मणिभूषणेन ददस्व सुक्तिं मम मुक्तिम् अव्ययम् अकर्तं मूर्धिभिन्नस्व ललाटे तु रविनशेत् विनाशनेत्रय सूर्यं कर्णयस्य दिवाकरं नासिकायां नशतभानु मुखैव भास्करं नशेत् पौर्यणम् उष्टयश्चैव तीक्ष्णजिह्वान्तरे नशेत् सुवर्णऋतसङ्कण्ठे स्कन्धयास्ति उग्मजेत तेजसं बाहस्त्वपुषणं चैव मित्रं वै पृष्ठतो नशेत् भूरुणं दक्षिणहस्ते दष्ट्वारं वामतो करे हस्तावुष्णकरो पातु हृदय पातु भानुमान उदरे तु जमं विद्वा आदित्यं नाभिमण्डले कण्ठं तु विनशसेधसं रुद्रमुर्वस्तुनिनशेत् जन्नस्त्वगोपितं नशेत् सवितारस्तु जङ्घय पादयश्च विवस्वन्तं गुल्फयश्च दिवाकरं बाजौतस्ततपोदंशः भोगम् उभ्भन्त्वरे नशेत् सर्वाङ्गेषु सहस्रांशुं दिग्विदिक्खु भगगणशेत् इति दिग्बन्धम् एष आदित्यविन्वास देवनामोऽपि दुर्लभम् इमं भक्त्वा नशेत्पार्थं सजाति परमां गतिं कामो क्रोध कृतात् पापमुच्यते नत्र संशयः सर्वादोऽपि भयं नैव संग्रामेषु पतिष्मपि रिपुसङ्घटो कालेषु तथा चोरासङ्गमे त्रिसन्धां जपतेन सात् महापातकनाशनं विस्फोटकसमुत्पन्नं तीव्रज्वरसमुद्भवं शिरोरोगं नेत्ररोगं सर्वव्याधिविनाशनं कुष्ठव्याधि उत रुद्ररोगाश्च विविधाश्च ये जपामानेति नश्यन्ति शृणु भक्ता तदर्जुनम् आदित्यमन्त्रसंयुक्तम् आदित्यभुवनेश्वरः आदित्यनवरदेवम् आदित्यपरमेश्वरः आदित्यमर्चयेद् ब्रह्मा शिव आदित्यमर्चयेत् यदादित्यमयं तेज मम तेजस्तु अर्जुनम् आदित्यं मन्त्रसंयुक्तं आदित्यं भुवनेश्वरम् आदित्यं ये प्रपश्यन्ति मां पश्यन्ति न संशयः त्रिसन्ध्याम् अर्चयेत् सूर्य स्मरेद् भक्त्वा तुजो नरः न स पश्यति दारिद्र्यं जन्म जन्मानि च अर्जुनम् एतत्ते क्वथितं पार्थ आदित्यहृदयं मया शृण्वन्नमक्त्वाचो पापेव सूर्यलोके महीयते ॐ नमो भगवते तुभ्यम् आदित्याय नमो नमः
आदित्य सविता सूर्य खगपूषा गभस्तिमान् सुवर्णा स्फटिकभानु स्फुरित विश्वतापन रविर्विश्वमहातेजा सुवर्ण सुप्रबोधक हिरण्यगर्भा त्रिशिरास्तपनो भास्करो रवि माल्तुण्ड गोपति श्रीमान् प्रीतगश्च प्रतापवान् तमिस्वाहा भगहंस नश्च तमोनदः शुद्ध विरचना केसि सहस्रांशु महाप्रभु विवस्वान प्रशनमितु मिहिरजामदग्नाजित् घर्मरश्मि पतङ्गश्च शरण्यमित्रः तपः दुर्विज्ञय गति सूरतेजराशि महाजशाः शम्भो चित्राङ्गदो सोम हव्वकव्वप्रदायकः आंशुमानत्तमो देव रेगजजुषाम् एव च हरिदशस्तमुदराय सप्तसोक्तिमरिचमानः अग्निगर्भा अदित्यपुत्रं शम्भूतिमिरनाशनं पूषा विश्वम्भरो मित्र सुवर्णासु प्रतापवान् आतपीमण्डलभांसास्तपन सर्वतापनं क्रीतविश्वमहातेज सर्वरत्नोमयद्भव अक्षरश्च खरश्चैव प्रभाकर विभाकरौ चन्द्रश्चन्द्राग्गदोषदोमः हव्वकव्वप्रदायकः अंगारकोहंगा दोहोगस्ति रक्तांगश्चंगवर्धनम् बुधा बुद्धासनं बुद्धि बुधात्मा बुद्धिवर्धनम् बृहद्भानु बृहद्भाष बृहद्भामा बृहस्पति शुक्लस्त्वं शुक्लरेतास्तं शुक्लांगं शुक्लभूषणः शनिमाना शनिरूपस्तं शरणौ गच्छसि सर्वदा अनादि आदित्यं तेजराशि महातपा अनादिरूपस्थं आदित्यं दिगपतिर्जावः भानुमान भानुरूपस्थ सर्वानुभानुदीप्तिमान् धूमकेतु महाकेतु सर्वकेतु अनुत्तमं तिमिरावरणशम्भुषष्ठमर्तुण्ड एव च नमः पूर्वाय गिरये पश्चिमाय च नमो नमः उत्तराय नमस्तुभ्यं दक्षिणाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय नमस्ते द्वादशात्मने नमः विश्वप्रबोधाय नमो भाजिष्णुजिष्णवे ज्योतिषे च नमस्तुभ्यं गैर्णाकाय नमो नमः प्रदीप्ताय प्रगलभाय जुगन्ताय नमो नमः नमस्ते हर्तिपतये पृथिवीपतये नमो नमः नमस्करो वषट्कार सर्वगं नमस्तुते ऋग्वेदादि यजुर्वेदं सामवेदं नमस्तुते नमः आटाकवर्णाय भास्कराय नमो नमः जयाय जयभद्राय हरिद्वसाय ते नमः दिव्याय दिव्यरूपाय गृहणाङ्गपतये नमो नमः नमस्ते शुचय नित्यं नमो गुरुकुलात्मने नमो त्रैलक्षणाथाय भूतानां पतये नमः नमो कैवल्यनाथाय नमस्ते दिव्यचक्षुषे तं ज्योतिषं दुतिर्ब्रह्मा तं विष्णुस्तं प्रजापति तमेव रुद्रं रुद्रात्मा वायुरग्नि तमेव च योजनानां सहस्रे दे शते दे च योजने एकेन निमिषार्धेन क्रमणाना नमस्तुते नमः योजनालक्ष्माणि सहस्रादिति शतानि च यावद्घोटि प्रमाणेन क्रमणाना नमस्तुते अग्रतस्तु नमस्तुभ्यं पृष्ठतश्चु सदा नमः पार्श्वतश्च नमस्तुभ्यं नमस्ते च अस्तु सर्वदा नमः सूरारिहन्त्रे च सोमसूर्याग्निचक्षसे नमः दिव्याय भौमाय सर्वतन्त्रमयाय च नमः वेदान्तवेदाय सर्वकर्मादिसाक्षिणे नमः हरितवर्णाय सुवर्णाय नमो नमः अरुणमाघमासे तु सूर्यै वै फाल्गुने तथा चैत्रमासे तु वेदाङ्ग भानुवैशाखतापन ज्येष्ठमासे तपे इन्द्र आषाढे तपते रवि गभ्भस्ति श्रावणमासी जोमो भाद्रपदे तथा ईशे सुवर्णरेताश्च कार्तिके च दिवाकरं माघशीर्षे तपोमित्रं पौषे विष्णुसनातनः
पुरुषस्ताधिके मासि मासाधिकं तुं कल्पयेत् एते द्वादश आदित्यं काशपेयं प्रकृतितः उग्ररूपा महात्मा तपन्ते विष्णुरूपिणं धर्मकाममक्ष्वाणं प्रस्फुटा